बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक कहाणी सुणाऊंगी। कहाणी तो बहुत सुथरी सै अर सीखण नै भी कुछ मिलै है। बेबे, एक बै एक गाम में एक लाला था। अर तो जीजी, गाम के लोगां नै ये लेवा देई तो रख्या ए करै। अच्छा लुट्या करता दबा के। अर तो एक बै के होया, अक वो तो जा था किते गाम। अर रास्ते में दो खड़े आदमी बतलाण लाग रहे थे। अर तो वे न्यू बतलावै थे, बोल्या, अरे, एक जणा न्यू बोल्या, अक किसे की उधार लेकर नाट ज्या, अर तो न्यू कहैं सैं अगले जन्म में देणा पड़ै। वो दूसरा न्यू बोल्या, अक रै न्यू कहवैं हैं, अक किसे का खा ले, धोखाबाजी कर दे जिस तरह। जै किसे की गेल धोखाबाजी कर कर उसके धन नै खा जा, या उधार लेकर उसनै नाट जा, वो भी धोखा ही है। अर तै उसका 1000 गुणा देणा पड़ै है आगे। तब ये लाला यो बात सुणै था। वो बोल्या कि ये बात बतलावैं सैं, या बात तो मन्नै कन्फर्म करणी चाहिए। मैं तो भतेरी दुनिया का खाऊं हूँ। अर तो अपणी गुरु धोरै गया वो। तो गुरु तै कहण लाग गया, बोल्या, गुरु जी, मेरे मन में कई प्रश्न उठ रहे सैं, आज मन्नै उनका जवाब दोगे? बोल्या, हाँ बेटा, बूझ। न्यू बोल्या कि मेरे मन में न्यू प्रश्न उठ रहा है, जै किसे का खा ले या किसे के साथ धोखा कर दे या उधार लेकर अर नाट जा, तो उसका 1000 गुणा देणा पड़ै है अगले जन्म में। अर तो न्यू बोल्या, बेटा, कती सच्ची सुणी है तन्नै या बात? बोल्या, सच में 1000 गुणा देणा पड़्या करै। अर तो उसनै सोची, बोल्या, भाई, मन्नै तो बहुत दुनिया का खा रख्या है। तो उसनै अपणे घर कै आगै बोर्ड लगा दिया। बोल्या, जिसनै मेरे पै कर्जा चाहिए, उधार चाहिए, ले जाओ। अर अगले जन्म में ल्यूंगा मैं, इस जन्म में ना ल्यूं। अर तबे कोई ना आवै, अपणे ऊपर अच्छा आदमी तो कोई उधार ना चढ़वावै। तो एक दिन दो ठग जाए थे, उननै वो बोर्ड पढ़्या, तो पढ़ के बोले, अरे, बोल्या, भाई, आज तो डाका भी ना मारणा। अर यो बोर्ड लाग रह्या, चाल इस लाला नै ठग के ल्यावांगे। अर तो आए, बोल्या, अर अनजान से बण गए। बोल्या, लाला जी, राम राम। बोल्या, भाई, राम राम, आओ, के सेवा चाहिए? अक बोल्या, लाला जी, थोड़े से रुपये चाहिए थे। बोल्या, अक भाई, मैं इस जन्म में नहीं ल्यूंगा, अगले जन्म में ल्यूंगा। अर तो वह तो और राजी हो रहे हूँ तो, पर सफाई तारैं। अक ना लाला जी, हमनै तो 6 महीना ताईं चाहिए। अक ना भाई, लेणे हो तो ले ले, मैं इस जन्म में ना ल्यूंगा, तो अगले जन्म में ल्यूंगा। अर तो वो बोले, बोल्या, रे ले न, चल न। आज तो यो सही फंस गया। बोल्या, बता कितने चाहिए? बोल्या, हमनै तो 200-200 रुपये चाहिए। जब 200 की वैल्यू हुआ करती। अर तबे लाला नै तो दे दिए अर डायरी में लिख दिया उनके नाम नूम अर मन 200 रुपये ले गए। बेबे, वे आगे नै चाले अर तो एक गाम में एक कोल्हू चालै था। उस कोल्हू में एक बळद जुड़ रह्या अर एक जड़ में न्यू नीम कै बंध रह्या। तब दोनूं बैल आपस में बतलावैं। न्यू बोल्या, रे, तू तो सुबह कोल्हू में चालै सै अर सांझ ताईं कोल्हू बावै है। तेरा भाई जमींदार का कितना क उधार रह रही है? वो न्यू बोल्या कि भाई, मेरी तो 2 घंटे की और रह रही है। ये 2 घंटे और चालूंगा अर 2 घंटे पाछै मैं स्वर्ग सिधार जाऊंगा। बोल्या, अर वे भी खड़े खड़े सुणैं। अर तो दूसरे बैल नै बोल्या, बोल्या, भाई, तेरी रे, तेरी कितनी क उधार है, तू तो बड़ा छां में बैठा है नीम की में। न्यू बोल्या, भाई, मेरे तो इब 1200 रुपये रह रहे सैं। अर मैं तो आड़ै मन्नै इब एक व्यापारी आवैगा लेण, अर वो व्यापारी मन्नै खरीद के ले जागा। अर एक गाम में सांड की अर उसकी लड़ाई हो रही है, बैलां की। अर जो जीतैगा ना, राजा उसनै 1200 रुपये देगा इनाम के। अर ज्यूकर वह 1200 रुपये, मैं जीतूंगा, मैं जाऊंगा उड़ै लड़न। अर वह 1200 उतरते हैं, मैं भी स्वर्ग में डगर जाऊंगा। अर तबे बोले, बोल्या, रे, बैल तो आज ताईं बोलते नहीं सुणे हैं। अर भाई, देखां, आज न्यू करां, आड़ै डट कर इनकी बात सुणांगे। देखांगे, देखां, यो 2 घंटे मर भी जावै। अर तब वे उसनै बोले, जमींदार नै, बोल्या, बोल्या, रात होगी। बोल्या, जमींदार साहब, हम रात नै कित जाएंगे? आज आड़े डट जावां। हाँ, बोल्या, भाई, बार हो रही है, डट जाओ, सुबह चले जाइए। बेबे, वे डट गए। वो तो सच्चे हैं, बैल 2 घंटे पाछै सरग सिधार गया। वो बोले, भाई, बात तो सच्ची है यार। अर तो बेबे, वो खरीदणिया भी जुकर उस दूसरे बैल नै बताई थी। सूते उठे, उठते ही किसा थर वो बैल नै खरीदणिया व्यापारी आ गया। तो बेबे मोल भाव हो गया अर वो उसनै लेकर नै चल पड़्या। तो बोल्या, भाई, इसकी गैल रहणा है, देखांगे यो उड़ै रुपये जीतेगा, ये बात साची सै अक झूठी है। ये बैठा इसी बातां नै क्यां नै साची मानै। तब वे चले गए उड़ै जाकर नै, अर देखा तब सांड की लड़ाई होण लाग रही। अर वो सब नै फेंक फेंक मारै वो सांड। तै इब इस अपणा यो जेवड़ा छुड़ा के यो बैल, अर बेबे पहुंच गया मैदान में, अर लाग गया लड़न। इसके घणे पैने सींग थे। अर वो गर्दन में इसा सींग गाड्या, अक वो सांड चक्करी काटता हांडै, उन्नै पैंडा छुटाणा मुश्किल हो गया। जुकर वो सींग लिकड़्या, उसकै तो इसी चोट लाग गई, बे वो तो भाज गया। भाज गया, तब राजा नै इस, जिसका बैल था, इस ताईं 1200 रुपये दे दिए। इनाम में 1200 टिक रहा था। तो 1200 रुपये देते अर वो तो बेबे मर गया। वे बोले, अक बोल्या, भाई, बात कती सच्ची सै। Our new कर, उल्टा चाल लाला धोरै। अर ये 200-200 रुपये हम तो दे के आवांगे। 1000 गुणा हुए पाछै का तो कोल्हू में पिलांगे, न्यू ए दिन रात। कै भाई, कितै ये लड़ाई करके ना उधार तारणी पड़ेगी। अर भाई, बेरा ना के के बणना पड़ेगा, चालो के हम तो उल्टे दे के आवां। वे गए, बोल्या, लाला जी, लेओ, म्हारा तो काम चल गया, अपणे रुपये ले लो। वो बोल्या, भाई, मन्नै तो खोल करके दिए थे, मैं तो इस जन्म में ना ल्यूँ, अगले में ल्यूँगा। बोल्या, अक ना, हमनै कोन्या चाहिए, जब हम तारे हैं लाला, तो मान्ना ही ना, उन 1000 गुणा लेणे दी। अर तै बेबे कोन्या मान्या, चाल पड़े। वे गए, बोल्या, अरे चाल, एक साधु धोरै चालांगे, इनका तो उपाय बूझणा पड़ेगा। अर तै वे जाकर नै पूछण लागे, बोल्या, महाराज, न्यू न्यू हमनै तो रुपये ले लिए 200-200 ठग्गी तै। अर वो लाला तै उल्टे ना लेता। Our new कह, 1000 गुणा देणे पड़ेंगे। बोल्या, भाई, कती सच्ची बात सै, 1000 गुणा तो देणे पड़ेंगे। फेर बोल्या, हमनै इनका किमे राह बता दो। बोल्या, भाई, तम न्यू करो, उसके नाम का एक तो कुआ खुदवा दो अर एक मंदिर बनवा दो। अर आए गए नै तो मंदिर में मत डटण दियो, अर कुएं पर तो किसे नै पाणी मत पीण दियो। अर तै बेबे उन्नै तै, अर बोल्या, उसका फोटू अर बोर्ड लगवा दियो। बेबे उ लाला का फोटू अर बोर्ड नाम लगवा दिया बाहर। इब जो कोई आवै, दोनों आप रखवाळे बैठ गए। बेबे उसका लठ लेके भाज ले। तै एक बै उनका रिश्तेदार आ गया कोई। अर तै वह नाम पढ़ के बोले, यो तो म्हारे रिश्तेदार का नाम सै अर फोटू भी। बोल्या, वो आ जाओ, बोल्या, आड़ै डटांगे। इस धर्मशाला बनवाई थी। बोल्या, इस धर्मशाला में डटांगे। तब बोल्या, वो तब भाज्जे लठ लेके। बोल्या, अरे न्यू भी जाण है कौन हूँ? बोल्या, कौन है, चाहे कोई हो। बोल्या, यो फोटू और यो नाम, यो म्हारा रिश्तेदार सै। बोल्या, भाई, ना, कोन्या डटण दूँ, हमनै तो वो नाट के जा रहा है। बेबे आके लाला नै कहण लग गया, बोल्या, रे, तू तो आड़ै बैठ्या, अर वे तनै इसे मलंग छोड़ रखे, ना किसे नै डटण देते, ना पाणी पीण देते। जिसकै आवै सीधे लठ मारै हैं वे तो। बोल्या, कौन है? बोल्या, तन्नै नी बनवा रखी? बोल्या, मन्नै तो कोई धर्मशाला ना बनवा रखी, ना मन्नै कुआ खुदवा रख्या। तो बोल्या, चाल दिखाऊं। आया देख, नाम का बोर्ड लाग रह्यो, नाम रह्यो। नाम रह्या। अर तो आया देखण, देख के नै बोल्या, इब उस्सा का सब किमे। अर बेबे ठग तै पहचान लिए अक ये वही ठग है ये तो। बोल्या, भाई, तमनै यो क्यों करया? वो बोल्या अक हमनै तो, लाला जी, उधार तारणी थी, अर हम तो इस जन्म में तारांगे, अगले में ना तारां। अर तब बेबे, इब लाला का भी न्यू होगी कि इन्नै तो उधार आड़े तार दी। तब वह तो फिर न्यू करण लाग गे, अच्छे कामां का लाग गे। अक अच्छे काम करण लाग गए वे, घणे आदमी ज्यूकर मजदूरी करें थे। हाँ। अर तो जाकर ना, अर वे मजदूरी करण लाग गए। इब मजदूरी करें, वे आवे गात में पसीना, अर वे बढ़िया लागे भूख, अर वे दोपहरे में चार आदमी बैठ के बतलावें। न्यू बोले, "कहाँ राम तो वे ठगी करें थे, मेहनत में तो बहुत बढ़िया लागे है, दे पसीना का किसी तो भूख लागी, अर म्हारी आत्मा ने सुकून मिले है।" अर तब बोल्या, "भाई, हाँ।" तब वे तो अच्छे कामां का लाग गए, अपनी मेहनत करें, रोटी खावें। एक दिन जोहड़ में बालक नहावें, अर तो उनने वे तरणा सिखावें। अर बालकां में ज्यूकर खेलें ना, तो न्यू लागे अक ओहो, उनकी आत्मा ने घणी ठंडक मिले। अरे बोले, अच्छे आदमियां में बैठण का तो घणा ए सुख सै। देखे बोले, बालकां ते भी कितनी ममता होवे है माणस ने, उनके कारण भी किसा न्यू टेम कट गया है। अर तब वे कहण लाग गए, बोल्या, जो आदमी सच्चे दिल तै किसे बुरी चीज ने छोड़ना चाहवे, तो परिवर्तन जरूरी होवेगा। अर तब उन दो ठग्गां का तै अर अपने मेहनत पर विश्वास रखेगा ना, ऊका कमाई भी जरूर होवेगी। तै उनका तै इसा परिवर्तन होया जीजी, वे तै बढ़िया तै काम करण लाग गे, वे कमा के खाण लाग गे। अर ठगी देई कती छोड़, अर वे और 10 आदमियां ने सब न्यू कहते गाम में अक ओहो, इन तै तो डर लाग्या करता। देखी भी ये माणसां में बैठण लाग गे। अर वे उनका तै इसा सुथरा काम हो गया। अर परमात्मा की दया तै वे भी फिर सुर्ग में गए होंगे, मन्ने तो देखे तो कोई नहीं। राम राम जीजी।